आपे रहिला जनी त ठीक बटे काल भई आई बहरा गइल बना नहीं खाए जी ना आलू में तो का हो गइल बा कुछ पते नहीं के चलत बुझा ठंडा का मौसम बा यही से आलूया तनी बिगड़ल जाता टे ना के कले रे नहीं कि खेत और जाके आलू देखियो से क्या हां वही बे ना कहना सन लइकियो ना आइल हमारे पते नहीं के बुझात की बुझाता के उनका घरे बचिया चल गइल बिया यही से दिक्कत हो गइल आ गूंगा के तो आवे के चाहिए वो पूर्व कवा के एकदम तहस नहस सारा एकदम चौपट हो गइल बा का करबा भगवान एकदम के गूंगा बना दे ना और ऊपर ले ऐसा हो गइल बा कि कुछ वो समझे नहीं के आवत ओकरा सोचा महंगा कर देले बा यही से मम्मी के तकलीफ होता गरीब बताओ गूंगा का जनी कहाँ ससुरा बा खा के बेगुदा नियर पिल्ली नियर हो गए पिल्ला नियर मोटे गो ससुरा के काम धाम तन कबे कहूं के लिए ये रखिया छीटा जाई हम हितई करी कि आलू का खेती देखी आ गयो आ तो मुरई कवर ले ला हुआ हां फिर दे अरे खैया बाद में छीट ले आ तू कहाँ रही वो बैठक सरियात रही अच्छा तब ठीक बा हाँ टूट गई ना छिरिक दा इधर तले है कीटाणु लागत न सा हाँ कीटाणु तेरे खबर जन चले न तेवा लागत न सा हाँ वही के पिलुआ ये माने कैसा लागल ना हाँ लुइया में हाँ छीट दो हाँ यही में छीट दो जाए आ गई तो बढ़िया हो गई अब हवा छीट दे ना एक गूंगा से ना प्रेम से काम करब तो करी कबो भैया ना करी गूंगा हिर पागल से प्रेम से काम करावल जाला तब उ लइका करिया से न तो कबो ना केहू का लइका ना करी हां बतिया हां दारू पियत रहो सब और ये बचिया तू देखली है हां देखनी ए गूंगा रो भेजिया आइबे क्यों करबा आई कहतिया दारू पिए तले अरे बेटा तो मुड़ी हिलाई बे कि सही बताई बे झूठ बोलतिया दारू पियत रहो ना देखनी ना सुन का करत लेबे दारू ना पियत लेबे हाँ का जूस पियत लेबे देखी मुंह सुंगा तो अरे को आता लेकी मौसमी का गंध रे अब आइए लौरिया से एबे के मार बे चल खड़ा अरे खड़ा हो बे अरे उठ पहले उठ उठना तो मारा बाबा
चल उठ उठ पहले उठ अरे चुप ना चुप रे दारू ना पियल जाला तो कैसन काम करता ले अच्छा सेंट मर ले भले ओ अब देखा बचाओ अब रखिया छीट दा छीट दा राम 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 ओम राम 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 ये कर चला ये मेरा ना फुट को करते कि राम का नाम ले के बाटे हमके अयोध्या जाए के बाटे बढ़िया से बैठ के हमारा साथे राम राम करो हमने के चले के बाद अयोध्या तो कैसे नाम ले चला अरे चला भगवान के आधा तू नाम लेबो आधा हम ले तब दोनों जाना के जाके भगवान हमने के सुनी है चला आनंद में गा के बोला ठीक बा श्री राम जानकी बैठे हैं मेरे सीने में श्री राम जानकी बैठे हैं मेरे सीने में वो तो दिखते हैं अब तो दीने में वो तो दिखते हैं अब तो दीने में श्री राम जानकी बैठे हैं मेरे सीने बगचो में नहीं खेलो का जानी कहाँ अच्छा ओ हो बैठल बा चल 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 तू चला राम का नाम लेत रहा राम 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 चला बोलो राम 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 ही तारे जीवन जरा करे आय का करत ले राम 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 बाबू के माफ करी बाबू का हो गई भाई तू राम राम करत ले जिने के हेउ के राम राम अरे का कहत रहा साला कहिया राम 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 कइले वाले हे राम बाबू का हमारा माफ करे पगला गेल बा हमके जाए के ओ जी हरिद्वार जाए के हरिद्वार जाए के त जूतावा देखत रहे ना ए जूता पहनले नहीं ओ जी उघारे गोड़े जाए के पड़ला हरिद्वार सुन हरिद्वार ऐसा ही जइबा ही ता कि पढ़ब लिखब ज्ञान पाइबा तब राम राम के कोइले वाला राम आ जइहे तोरा के पहले खड़ा हो चला चला कोनो बात राम सब करी चल हेरा हां भाजी बैठल बा जा तनी हमहू कहब कि तनी दू चार गो मुरई दे आज बड़ा मन करे बा खाए खातिर हमरो यही से हमहू चरानी है के जानी दी हां कि ना दी चल अब तो कहते बानी कि नहीं दे हम चली देखी त मांगी ले त दे ही त ठीके बाटे त तक दी हां त 4-5 गो मांग चिचिया तनी गुंग बहर हुआ इतने तो सुनबो ना करी हां आ मन करे सकी तो मजे का 2-4 गो मुरई मांग लेती तो कबे का चिचिया तनी बोलतो है गुंग हो काना का सुनाते नहीं के चलो तनी चौरी पंजरा वाले बोलब ए भाईजी और ढिलवे से मारत तो सुन ये तरना सुन कबे का त चिल्लाता नहीं तनी मुरई हमरे 2-4 गो देही दे तनी 2-4 गो ले जा घरे हां हां वो ठीक बा ना अकेले आइल बानी घरे घूमे नहीं है का ले तोड़ देतै सा खाल मारे नहीं अच्छा तो हम हूँ तनी आई नहीं है खेतवा घूम में हाँ चानी ठीक तनी हमरो के तनी 2-4 गो मुरैया दे देती तले देती घर हां ठीक है तुम कुछ ला के ले ले हाँ जी बड़ा बड़ी
औरी बा अब तनी औरी दे रहे चल ना बाद में हाँ कोई बाजी ना हाँ चली ठीक बा तब जा तनी फिर बाद में आई हाँ चली ठीक बा फिर तो चल जाई औरी हाँ मतलब कल है हाँ चली ठीक बाटे आपे रहिला चली तब ठीक बाटे काल हो आई बाहर आ गइल बना नहीं खाए जी ना हम अकेले रहिला हाँ चली ठीक बा हाँ खा पी के आई नहीं है घूमे नहीं रहनी हाँ हाँ काले आई चली ठीक है हाँ चली ठीक है पागल सन की माने जो नहीं मिले तो मने ऐसे ही रोज परकल बनी रोज आई ना जी भर के अब तक देखे नहीं है। ए चाचा कहाँ जाता रहा? अरे तू तो खाली मोरी लेके हैं कर तरह हम जाते हैं अयोध्या पैसा चाहता हमारा के पैसा चाहता पैसा अयोध्या हरे राम गंगो के तन संभाल के देखी राम हाँ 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 राम धनुष बाण वाला हाँ अयोध्या जाए हम हाँ पैसा हाँ हाँ ठीक बाटे तोहरो खातिर आशीर्वाद हम जाते राम से ऐसे न जाते जी राम से आशीर्वाद तोहरो खातिर मांगब तोहरो शादी ब्याह हो जाए तू टेंशन मत लो ठीक बा हाँ हम जाते अयोध्या दो पैसा दो हाँ हो दो राम हाँ हाँ हम जाते नहीं उनकर से कोहब हे राम हमार चाचा का जल्दी ब्याह करा दो हाँ बढ़िया से एगो सुंदर कन्या तोरा कटवा ठीक बाटे ठीक बा चाचा हम जाते नहीं राम हे चल राम